मैं न्यू कहूँ के मैं कोन्या कराऊँ, आज पाछे गाड़ी नहीं खड़ी हो जानी चाहिए तेरे घर के आगे। गाड़ी तो भाई आड़े खड़ी होगी। अरे नहीं खड़ी कराओ जद। मैं न्यू कहूँ तू क्यों मरा है मेरा हाथ, रहने दे भाई, तू तेरे किस्तां पे तू सांस लेने लाग रहा है, भीतर चले जा। मैं ना सांस ले रहा हूँ, कोन्या ले रहा हूँ, मन्ने बेरा मन्ने क्या करनी है, क्या नहीं। क्या कर लेगा? मैं कह रहा हूँ, बता दूंगा तन्ने, मिनटां में सारी चीज दिखा दूंगा। लाइए, और तन्ने बड़ा सीएम पंख। अंकल। के कह गया था मैं तेरे ते? 4 घंटे पहले बताई थी, खेत में आ जाइए, पूरे जूत बजा रहा है। तो बाबू मेरी क्या गलती है? गलती ऊपर से आके बैठने लग रहा, देख ले। गाड़ी खड़ी। अरे डट जा भाई एक बार, गलती तेरी है। जब मैं तेरे तै न्यू कह गया था खेत में आ जाइए, उड़ै आता तो यो जूत बाजता ही नहीं। तो बाबू, इब एक बात बता, इब मैं घर तै लिकड़न लाग रहा था, खेत में आऊं था मैं, ऊपर तै खत्म सिंह, थप्पड़ का भी होत कोनी, मुखिया के फार्म भरा है। ओ, डट जा, बेरा है मन्ने तेरा सारा। अरे अंकल, किसे खेत को हो? जनाब ने चूतड़ा तळा गाड़ी चाहिए और उसके अलावा काम भी के है? अरे सुनो, लड़ाई समाधान कोनी, मेरे तै बता दो, आप बुग्गी कड़े ला दी, ट्रेली कड़े खड़ी कर दी, मैं कर दूंगा खड़ी उनने साइड में। बाबू, कांच तो संगवाई कोन्या जांदी इन पे। फालतू ना बोल, मेरे आगे बोल रहा तू, कांच तो संगवाई ना जाती। मार दे इसने, जेल में चला जाइए, पीछे मैं तारीख भुगते जाऊंगा। चल, देखो इतनी बड़ी तो कोई लड़ाई कोनी, तन्ने भी रो गाड़ी खराब, फिर उस बाद में कितनी दिक्कत परेशानी आवे है। कोई ना बेटा, हम अपनी गाड़ी री हटा लेंगे ट्रॉली, कोई दिक्कत कोनी। छोरे का थोड़ा गरम सुभाव है, मैं समझा दूं। कोई नहीं। ठीक सै बेटा। ठीक है, कर ले काम। बाकी कोई गलती माफ कर। कोई ना बेटा, जा। ठीक। देख, एक बार में मान गया वो, पर ना तेरी गर्मी खत्म नहीं हो आर्यन। बाबू, कमी थारे में है, मेरे में नहीं। तमने सुनी होगी लोगां की, पर मेरे पे कोनी सुनी जावे किसे की। पूरे गुंडे बुला दूं, पिस्तौल दिवा दूं तने, बकवास करे। निकल ले घर कानी। आया उरे निर्भाग। हद करे है तू तो, तेरा के हक बने है उस पर हाथ ठाण का? तन्ने बेरा सै बालक सै वो, हो जा है गलती। ना, एक बात बता, मन्ने भूंडा लागे है के? भूंडा लागे है, जले है तू उसने देख के, क्योंकि तेरा बालक कोनी होंदा। एक बात बताऊं, रैपटा मारूं खींच के, ठीक सै? बहुत हो लिया बकवासबाजी। यही लखण सीख के आ रही है तू। मैं चाहे किसे लखण सीख के आ रही हूँ, अगर जब बालक गलत बात करे है और उसकी सुधारण खातर अगर मैंने धमका दिया, मार फटकार कर दी, तो के माँ कोन लागी? तो के हक बने है तेरा मारण का? तू उसे प्यार ते भी समझा सके है, तू नू भी कह सके है, बेटा मन्ने तेरी या बात अच्छी कोन लागी, तन्ने नहीं करना चाहिए। लेकिन ना, तेरे अंदर प्यार की चीज ए कोनी, तू अपने खसम गेल प्यार ते बात कोनी करदी, वो तो फिर भी बालक सै। मैं नू कहूँ दिमाग ना खराब करे रजनी, मन्ने पहले वो प्यार ते समझाया था, नू बोला पहले मैं कोन्या करता, ना मन्ने भूंडा ना लगता। अगर जो तू उसकी माँ है ना, तो क्या मैंने क्या मैं भी लागू हूँ? तेरे समझ में तो कोनी आंदी ना या चीज कि तू के लागे उसकी, के नहीं लागती। जले है उसने देख के, अच्छी बात कोनी या। मैं तन्ने शुरू ते देखदी आ रही हूँ, लेकिन ना तेरे तो समझ में कोनी आ रही बात। एक बात बताऊं, मन्ने बहुत बार हो ली तेरी सुनते। तेरे जो मन में और भीतरले में काला है ना, यो कोन्या लगना मेरे पे। और वो ते भगवान के हाथ में हो है, किसे ते औलाद दे दी और किसे ते ना दी। और तू क्या सोचा है, मैं सब तो मरने रहूंगी, किसी ना किसी दिन मेरे भी होंगे। तो मैं वा चीज थोड़ी देर तक कहने लग रही हूँ रिया। कह दी यार, कह दी तने, कती सरेआम कह दी। अब तो जला है मेरे ने देख के, भाई मैं क्यों जलूंगी? जे इसी जलूंगा ना, तो छोटा मेरे आगे होया था, थम खिलाया है यो। मन्ने बेरा है, तेरे आगे होया था, अर तन्ने गोदी में खिलाया भी है, लेकिन जितने दिन पर दिन बढ़ते जा रहे हैं ना, तन्ने नू पता चल रहा है कि तेरा बालक कोनी होवे। तेरे पता नहीं बर्ताव में क्यों चेंज आंदा जा रहा है। रजनी, मैं नू कहूँ, बस आड़े चुप हो जा। मैं जब की सुनने लाग रही हूँ, तू बात की गेल्या बालक, बालक, बालक ठा के ले आवे, मैं मानू ना दिए भगवान ने मेरे। हो जाएंगे, पर इसका मतलब यो कोनी कि मन्ने छोरा भूंडा लाग गया है और तू मुंह आई बक्के जागी। मन्ने तेरे ते या बात थोड़ी कही है कि तेरे बालक नहीं होंदे, तू नू है वो। मैं समझू हूँ तेरी बात ने, एक औरत हूँ, मन्ने भी बहुत अच्छी तरीके ते बेरा है कि जिस औरत का बालक कोनी होंदा, उकी कोई जिंदगी कोनी। कोनी समझती, अगर जो समझा ना, तो आज या बातें ना होनी थी। और बड़ी तू भी नू कहे, हाँ बेटा, तेरी काकी है, तेरी माँ बराबर है, तेरी छोटी माँ, के बात होगी मार दिया ते, तने के मैं गलती करी होगी, पर तू के कहे है, अब तने तो अच्छा ही ना लगता, तू तने देख के राजी कोना। भूला मन्ना, तेरे भी कई साल में होया है यो, एकदम आंते ना हो गया था, 2 साल पाछे होया है। प्यार ते बात करना और गुस्से में बात करना बहुत अलग-अलग बात है। तेरा जद जी करेगा तू जद उसका मार दे। यार बालक सै वो, बड़ा कोनी होया, जद समझदार हो जाएगा वो खुदे कोनी खेले, खुदे तेरी चीज कोनी छेड़े। आए, मतलब मेरे माथे पागल लिख रहा है, मेरी शक्ल तो दिखूं हूं, हैं? मतलब मन्ने वो प्यार तो समझाया नहीं, उसने आके कह दिया और तू आंते सीधा नासर पानी लेकर ना तू मेरे ऊपर चढ़ गई है। देख रिया, मैं इतने तो प्यार तो समझा के जा रही हूँ, जे छोरा का तन्ने हाथ लगा दिया तो मेरे ते बुरा कोई नहीं होने का है। बात खत्म। अपने काम तक काम मतलब रखा कर, मेरे पे कति बर्दाश्त कोनी होगा, तू मेरे बालक का हाथ लगावेगी। जे ये समझाना है ना, राख के तो उसने ये बकवास और ये हरकत करी, तो मेरी भी एक बात सुन ले, मारूंगी यार, नुआ मारूंगी यार, काकी लागू हूँ, माँ बराबर हूँ और जा। कोन्या पकड़ा जाऊं बेटा? पापा, मैं तो पकड़ के मानूंगा, और कौन मानू? लिया। वो तो मन्ने बेरा है, तू औलाद किसकी है। अर न्यू बता, के खाऊंगा सर? किम्मे ना, पकड़म पकड़ाई खेलां थे। तो थमने छाती पाया करे के, जे बालक गिर जा नीचे फिर के करोगे? कोन्या पड़े, मेरे यार। हाँ, थमने अपनी भी सोधी रह है, थम खुद बालक रहे इबे। हाँ। तेरे ते मना कर रख्या है, तेरे बापू गेला छात पर ना खेल्या कर। बापा ने कही थी। कही थी ना कि तम खुद बालक सो। तो यो छोरा भी किते खेल ले जाके। बाहर अपने दोस्तों गेला चला जांदा। जा बेटा, खेल ले दोस्तां गेले। बाहर ना बालक बिगड़े, अर घर में रह ते बिगड़े कोनी, तने बेरा से सारी बातां का। तो मन्ने बेरा है। मैं नू कहूँ थी, जिस दिन घर में रहो, एक आधा काम घर का भी संवार दिया करो। कदे तो इस गेला लुकम छुपाई खेलो हो, कदे यो पकड़म पकड़ाई खेलो हो। अपना काम भी देख लिया करो। हैं? मैं किसके हाड़े काटती हांडूं थारे पाछे? ये तू के चाहवै है? तेरे घर में रोटी पो के दूं, झाड़ू मारूं या पोछा लाऊं? के चाहवै है, वा तो बता दे। घर के काम तो तू ही करेगी, मैं तो बाहर के काम करूं हूँ। आटा भी मैं ही लाऊं पिसवा के, बाहर भीतर तै सामान लाना है वो भी मैं ही लेके आऊं। आपने कोनी करना किमे भी, बैठ जाओ बस, जम की तरिया थारी पूजा कर दूंगी, धोक मार दूंगी। एक दिन के लिए आई, 70 दिन तक वही चीज गाण लाग रही है बार बार, नू कर दिया, नू कर दिया, नू कर दिया। अरे लुगाई, किमे तै शरमा ले, डर ले शर्म तै। ठीक सै, शरमा रही हूँ मैं। आटा धरया है, मतलब हाँ, दाने। ला दियूं जाके, है ना? दाने धरे, स्याणा, पिसवा ला जाके। हाँ, कदे नू कह दियो आटा धरया और तू छेद। मैं शांत तो कोनी हूँ। अच्छा, ये देख ले, इब्बे ते पहला ऑर्डर मारण लाग गया मेरे पे। क्यों कोनी आया भाई सांझ ते पहले? कित जागा? एक काम कर, बिजनेस कर ले तू भी। ठीक है, तेरे बापू गेला दोनों के दोनों बढ़िया बिजनेस करोगे। बेरा कौन सा? कोई ना, ये बस छोरा की खेलने की उम्र सै, खेलने दे। आगे से बिजनेस का टाइम बिजनेस भी कर लेगा। जब ये दोनों एक साथ हो जाए ना, मन्ने तो हार माननी पड़े। आजा, लगाऊंगी रोटी तेरी। चल बेटा, या तो सब पागल है, इसके बाद तम ना आया कर। के करण लाग? तारे है अक सुखावै है? सुखाऊं, ये सिल रहे थे। अच्छा, न्यू कहूँ था मैं। रोटी राटी बना रखी है के? बना रखी है। चल बढ़िया, तो मैं न्यू कहूँ था, कति मजा आ गया आज तो। संदीप का जलवा प्रोग्राम पर जा रहा मैं। और जो उनका छोटा सा बेबी देखा ना, मैं न्यू कहूँ, हाथ लांदे मैला हुआ है। इतना क्यूट बच्चा लगा था, मन्ने इसा जी करा घर ने ले आऊं। घर ने ले आऊं। स्याणा, गलती तेरी कोन्या, समझू हूँ मैं। तू भी दूसरे की बहकाइया में आके लग गया मेरे ऊपर टोंड मारण, हे भगवान। ताने मारण। क्यों, तू डायरेक्ट तो कह नहीं सकता अक लुगाई मन्ने बालक जाम के दे दे? तो इब तू तो है बहाने, अक इसका ना कोई ना कोई ऐसी सुई मारूं, ऐसी सुई मारूं कि आपे चंगर जाएगी। अरे मैं तन्ने उड़ै ले जाऊं था, ले जाने कोनी पाया। मन्ने सोची मैं जाके उसने ये बात बताऊंगा, तू तो राजी हो जाएगी। मैं तो सिर्फ नू बताई मन्ने थी। क्यों लेके जाएगा तू? मैं तेरी गेल्या चालती भूंडी लागूं, थारी बेइज्जती हो है। क्योंकि मेरे बालक ना होते, ज्यां ते। इतना बड़ा प्रोग्राम कोनी कर रखा था, ना तो पक्का ले जा पड़ता। बस, ये रामन है, कोड प्रोग्राम था, कोड नहीं था। जब तू जा रहा था ना, तो ओड़े मैं जाऊंगा तो के मैं कोन लागा, ठीक है? चल ठीक सै बाबू, ना कद ले चलूंगा। ना मन्ने जाना है कोनी बावला, या चीज तो मन्ने दिख गई। अब तेरे मन में मेरे खातर कितना मैल भर रहा है और किन किन ने भर रखा है। किसे ने आज मेरा औलाद कोन है ना, तो आज तू टोंड मारे है मेरे ऊपर। तो के बात होगी? अपना औलाद ना है तो अपना भाई का रहा छोरा, अंश रहा, अरे वो भी तो अपना ही है। हाँ। अपना संभाल लेगा वंश ने वो। वंश ने अंश संभाल लेगा, बहुत बढ़िया। स्याणा, तेरी गलती कोना, तेरी गलती नहीं, तेरी आंखें अब जो पट्टी बंध रही है ना, एक दिन ऐसी उतरेगी, अब तू समझ भी ना पाओगा। तू जिसने आपकी औलाद कहा है ना, अक वो तेरे वंश चला देगा, उसकी माँ सीधी नू कहा, तू तो मेरे छोरे ने देख के राजी कोना। और जै तने उससे तो अपने घर का नाम चलाना था, तो फिर मन्ने के पूजण ने ले आया था? किसे डॉक्टर के ले चल, किसे बामण के ले चल, कोई झाड़ फूक करवा। मैं भी चाहूँ मेरे हाथां में मेरा खुद का बालक हो। प्रिया, तने के लगे है? मैं तने किते डॉक्टर के लेके कोनी गया? सारे धामों पे तने ले गया, नड़ पीर तक तने मैं लेके गया, बजरंग बली पे तने मैं लेके गया। कित कोन छोड़ी मन्ने, कसर छोड़ी है कोई बता ले जाण में? और जब ना है अपने भाग में, कर्म में है, तो हो जाएगा बाद में। इस बात क्यों चिंता कर रही है? तू मेरे ते कहण लाग रही खामखा ए। हाँ, लेके गए तम, पर एक फॉर्मेलिटी खातर। आज के दिन इतनी टेक्निक चाल रही है बालक पैदा करने की, हम आईवीएफ भी करवा सके हैं, लेकिन तू कोना मानता, क्योंकि तू राजी है नहीं मन्ने राजी देख के। तू सदा ते नू चाहता आया है कि या ससुरी कुकरे मरे और मैं म्हारे घर के कहे तो दूसरा ब्याह कराऊं। कौन आदमी सा है जो नू कोन चाहता हो कि उसको औलाद ना होए? हर बाप का सपना होवे कि उसका ही बेटा होवे, उसके जिसा ए हो बल्कि। और तू मेरे ते गलत कहण लाग रही खामखा ए। के दिमाग में बड़ रहा तेरे? तो देश आईवीएफ करवावे है, अगर जे आप ही करवा लेंगे तो कोई गोली कोन लागे। तो ठीक सै। इतने रुपये लग गए आईवीएफ। तो इतने रुपये उस औलाद ते बढ़ का कोनी, इतने रुपये ले ले। ठीक सै? तो बिगड़ के रहा है, तू ठीक रही, मैं ठीक रहा, के अब बूढ़े हो गए, हो जाएगा। मैं न्यू तो कहूँ शांति रख। शुरू में आई थी ना, 2 साल, शुरू के 2 साल, उनमें लेके गया तू मन्ने डॉक्टर कै। उस दिन के बाद स्याणा, अर आज ती तू मन्ने डॉक्टर कै लेके गया हो, किसे देई धाम पे लेके गया हो, अक ले भाई मेरी लुगाई कै बालक हो जा, तो मन्ने बता दे, तेरी जुत्ती मेरा सर। प्रिया, थोड़ा शांत होके बात सोच के देख, जड़ै आंधी आई है ना, उड़ै मींह भी आवैगा। थोड़ा समझण का फर्क है। कोन्या आवे, कोन्या आवे मींह, ये बादल सूखे टलते दिखे हैं मन्ने। कोनी टले कित्ते भी, सब्र की खबर ऊपर आला नै है, अर वो अपणा आप कर देगा सारी चीज ठीक। उन्नै दिखे है अपणा दुख। वो कुछ ना करे, जे किसे दिन करूंगी ना, तो मैं ए करूंगी, अर तू हांडे जा दूसरे बालकां पै जुत्ती काढ़ता। मैं गलत हो गया बिना काम, मन्ने। आजा, टीकड़े खा ले। हाँ, बता के कहे थी? बोली बात करनी है, बात करनी है, इसी के बात करनी है, बता। बात तो ध्यान तै सुणोगे जिब ना, सारी हाण कदे तो पंचायत में जाऊं सूं, कदे तो वो होक्का लेके बैठ जाओ हो। मेरी बात सुणने टाइम तो रहंदा कोनी थारे धोरे। कद ना सुणी तेरी बात, तेरी ए सुणता आया हूँ इब ताईं, 30 साल हो गए ब्याह ने, और किसे की सुणन जाऊँ? बस, बस, रहण द्यो, छोड़ो इन बातां ने, जे नू रह गई ना, तो इब लड़ाई करके बैठ जाओगे मेरे गेली। अरे कोनी करूँ भागवान लड़ाई, बोल के बात थी। अच्छा, मैं नू कहूँ थी, तो सामने कोई भगत बताया, राहुल राहुल करके, अर नू कह है, बढ़िया कोई धागा धूगा करके दे है, अर उसतै बालक हो जाए है, किमे खर्चा तो आओ थोड़ा बहुत, पर नू है ना, इसकी भी गोदरी हो जाएगी। ये तो झाड़ां के चक्कर में पड़ रही है, इन झाड़े झूड़ां में कुछ ना रख्या। अर मैं तो नू कहूँ हूँ, इसने किते धाम पे ले जा, एक बार घूमी आओगी ना, इसका मन हल्का हो जाएगा। बिना काम झाड़े झाड़े दिमाग और खराब करे। तन्ने बेरा मैं झाड़ां खिलाफ हूँ। तो खिलाफ तो सूं, मन्ने भी बेरा है किमे ना, पर वाई बात ना, डरदा गूगा धोकै। अरे बेरा कोन्या, लागणी हो तो लाख की ना लागे, अर लाग जे तो राख की लाग जे। मैं ना करता इन झाड़े फाड़ां में विश्वास, अर लाख फाख के कह रही। इसने घुमा ल्या बस, वैष्णो देवी पे ले जाइए, उड़ै घुमा ल्याइए, इसका मन शांत हो जाएगा। थोड़े दिन पहाड़ां की हवा खागी ना ठंडी, सही मन हो जाएगा। हाँ, बस या ए सै। तम तो नू बात करण लाग रहे हो, जाणी मैं किमे चाहती ए कोनी, ना किमे सोचदी। अगली भी परेशान हो रही है। अगली के है, तम किते स्याणे सपाटे धोरे कोनी लेके जांदे, कोई झाड़ फूक ना करवांदे मेरे। अब डॉक्टर तो नू बताओ, इसा कौन सा डॉक्टर है जो अपन छोड़्या हो? रोहतक पीजीआई ताईं दिखा ल्याई, इब और कड़ै जाऊं, कड़ै माथा टेकूं, नू बता दो। जब डॉक्टरां ने मना कर दी ने, फिर एक ए चारा बचा है, यो भगवान, यो भगवान ए दे सके है, और कोई चारा कोना। डॉक्टर नू एमबीबीएस ना करते, रुपया खर्च करे हैं वो। स्याणा, या बात तो ठीक कहण लाग रहे हो। ऊपर आला चाहोगा तो बालक हो जाएगा, उसकी मर्जी बिना तो पत्ता भी ना हाले। पर करूँ के, जब या ही कहण लाग जाए तो इसकी भी सुणनी पड़े है। सुणनी पड़े, वा तो ठीक सै, वा तो बेचारी बालक है, तू तो समझदार है। अर इन झमेला में ना पड़े, दिमाग मेरा पहले ही खराब हो रहा है, इन झमेला में ना पड़े। ठीक सै ले, मैं के झमेला में पड़ के राजी सूं, मैं तो अपणे स्याणा सपेड़ा तै घणी ए दूर रहूं सूं, स्याणे घर खाणे। पर के करूं, जिब या बिलकै है ना, अर इसका रोणा पिटणा मेरे तै देख्या ना जा। सारी हाण बस एक ए बात लगाई राखेगी, मेरे बालक कोन्या होते, बालक कोन्या होते। अरे मैं तो और सासुआं की ढाल इस तै ताने भी ना मारती, नहीं तो सासू तो इसी इसी बैठी है जो नू लगा लियो, जो 2 साल बालक ना होवे ना, तो बांझ का मार के ताना और घर तै काढ दे है। वो काम तो ना करती, अपनी बेटी तै भी बढ़कर रखूं मैं इन्हें। बेटी तै बढ़कर रखे है, उसने थोड़ा प्यार तै समझा। नू बेटा, सारी चीज भगवान पर छोड़ दे, इसने देणा होगा ना, जब दे, ठीक है? ठीक सै ले, तम कित जाके आए हो इब? जाके कोनी आया, जाऊंगा इब, घेर में जाऊं हूँ, वा भैंस खड़ी है, उस तक किसे ने पाणी नहीं पाया, मेरे मन्ने बेरा है। क्यों, तू तो घर बीच में इतनी बिजी हो रही है ना, तन्ने तो घेर में जाणा ही छोड़ दिया। सवेरे पाणी पुणी पिया के अर मैं ही बांध के आई थी, कोई दूसरा ना गया। अरे तो इब सांझ हो रही है स्याणी। नीरा चारी तो मैं कर आई थी, ये पाणी पिया के दूसरी ढाण पे बांधनी सै। हाँ, मन्ने तो करणा ही है, मेरे लिख रहा है ना सब कुछ। हाँ। ठीक है। थोड़ा बहुत काम कर दिया नहीं, बस जोर पड़ जाए माणस का। ना, मेरे जोर ना पड़ता। मन्ने सुणांदे रहो, बहुआं की भी सुणूं और इनकी भी सुणूं। की ढाल उदास बैठा है, के टेंशन हो रही है? किम्मे ना बाबू, इसी के टेंशन हो। कोई पैसे धेले की दिक्कत हो, मन्ने बता दे, मैं दे दूंगा। इतनी तो पिलसण हो मेरी, पर नू टेंशन में ना रहा कर। बाबू, सारी टेंशन पीसे धेले ठीक कोनी होया करे। तो इसी के टेंशन है, मन्ने बता ना, बाप हूँ तेरा, मन्ने भी बेरा लागे। टेंशन तो या है कि बेरा कोनी हमने के भुंडे कर रखे हैं, औलाद भी कोनी हुई म्हारे इब ताईं। भुंडे कर रखे हैं, औलाद भी ना हुई। अरे सुन, औलाद है ना, ये भगवान देगा, जब होगी। उसतै पहले ना हो, अर ना तन्नै भुंडे कर राखे, अपने क्या की कमी है, क्या की कमी कोनी। अरे यार, छोरा रह्या अपने, दिक्कत के? अर तेरे ज्यादा ही दिक्कत है, औलाद चाहिए तन्नै, दूसरा ब्याह कर ले। ना बाबू, मन्नै औलाद चाहिए तो मेरी ही चाहिए। और दूसरा ब्याह की दोबारा तो करिए ना या बात, मैं कोई दूसरा ब्याह कोनी कर सकता बाबू। मैं मेरी जिंदगी काटूंगा सिर्फ उसे के लिए। तो बेटा तू फिर तेरी जिंदगी काट नै। मैं जब तेरे तै न्यू कहण लाग रहा, अपने क्यां की कमी कोनी, 8 किल्ले आवैं, दोनों भाइयां का चार चार हैं, धन की कमी ना, मैं तेरा साथ देण नै तैयार, फिर क्यों टेंशन में है तू, मन्नै बता। कमी है ना। तो बेटा, वा तो भगवान पै छोड़ दे। ये जो धन दौलत है, ये जो किल्ले हैं, इन्हें संभालने भी तो होना चाहिए। तू मेरी बात सुन, जिसकै औलाद कोनी, वो भी तो रह रहे हैं। तू एकला कोनी बेटा, इसे बहुत हैं दुनिया में, जिसकै औलाद कोनी, वो भी अपना मन समझावैं हैं। तो बाबू, उम्र भी ठीक है। हाँ बेटा। कै रुपये चाहिए बेटा? दे, है के बाबू तेरे को खुला? जा, दुकान पे बता दिए, चीज चाज ल्यांदा होगा, दुकान पे बता दिए। अर मेरे बाबा नै कही है, राजेश नाम लिखवाइए उड़ै। ठीक सै बेटा। ना दे तो स्कैनर भिजवा दिए मेरे धोरै, न्यू कह मेरा चाचा आप कर देगा। भाई, या ही टेंशन रहे बाबू मन्नै, और कोई टेंशन नहीं। टेंशन ना करे, यो रहा, यो भी थारा ही है। तेरे भाई का तेरा कोई अलग है? बाबू, अलग तो कोनी, मैं तो इस बात नै मानूं हूँ, पर वा बंधौण तो कोनी मानती इस बात नै। तो बोड़िया नै तो तू ही समझावैगा, मैं तो समझा नहीं सकता। उसनै तू समझा, अर दिक्कत है ना कोई, मैं न्यू कहूँ हूँ उसनै मनाली घुमा ल्या, थोड़ी सी ठंडी हवा लागेगी ना, उसका माइंड फ्रेश हो जाएगा बेटा। मनाली तो घुमा ल्याऊंगा मैं, फिर उरै आंदे ये बालक दिखेंगे, फिर उल्टी इसी हो जाएगी बात। तो बेटा, सबर राखण तै अलावा अपणे कोई चारा कोनी। अर यो नीली छतरी आला देगा ना, जब छप्पर पाड़ के देगा, टेंशन ना ले। सबर रख, कितना सबर रखां बाबू, इतने म्हारी उम्र चली जाएगी, बूढ़े हो जाएंगे हम, फिर किस टाइम देवेगा वो? तो भाई, इसकी मर्जी बिना तो पत्ता भी ना हिल सकता। चाहे इब तम किसे ढाल रहो, सबर तो करना पड़ेगा। हम भी तो कर रहे हैं। अरे मन्नै के पोते अच्छे कोनी लागते? पोता हो, पोती हो, मैं भी न्यू चाहूँ हूँ, दूसरे का हो, मैं भी गोदिया में खिलाऊँ, म्हारा भी तो जी रोवै है। पर ना, हम कहते कोनी बेटा, दिल म्हारा भी दुखी होवै है। ठीक सै बेटा, अपने ड्यूटी की तैयारी कर ले अर टेंशन ना ले। ड्यूटी को भी हर टाइम दिमाग में यही बात रह जावै, कदे न्यू आवै दिमाग, कदे ना आवै, कदे न्यू आवै, बेरा। भूंडी क्यों सोचा करो तम, अच्छी सोचो नै। बाबू, इसा टाइम पे ये भूंडी ए बात आया करै, अच्छी कोनी आया करै। अरे तो मैं तेरा बाप हूँ, मैं तन्नै किमें बताण लाग रहा हूँ, राह की ये बात कहूँ हूँ। अर टेंशन में क्या हो जाएगा? पहले ए आधा हो रहा है, और टेंशन कर ले, कोई दिन में है ना, और सूख जाएगा, ना तो ड्यूटी पे काम ठीक तै होगा, ना घर में राजी रहेगा, फिर कित जाएगा बेटा? चल, रोटी खा ले, इतनी भड़क ना ले। तन्नै खा ली रोटी? मैं खा लूंगा। अंश, अंश। हाँ चाची। फोन दे दे यो, कितनी बार हो ली? मन्नै एक बात बता, यो फोन गेर दिया तन्नै नीचे, यो फूट कोनी गया? नीचे। तेरे तै कै बार नू कह रखी, मेरे सामान कै हाथ ना लाया कर, हैं? फिर भी तू ले अर मेरा सामान ठा के नै आ जा। शर्म आवै तन्नै? आवै के माड़ी मोटी? अड़ा, के चाहे कानून? तेरे तै कै बार समझाई थी, तेरी माँ तो मन्नै देख के राजी कोना, और तू, अरे, तू ले अर मेरा सामान ठा के नै लिया है, फिर वा इतनी स्याणी बनेगी। मेरा ना, मेरा दिमाग ना पाड़्या करो, तम मन्नै पागल ना करो, मैं तन्नै किसे दिन मार दूंगी। ले भाई, पूरे गाम में ढूंढ लिया, कुआ जोहड़ सारे ढूंढ लिए, पर छोरा नहीं मिला। भगवान जाणे कित गया। अरे खेलण तो रोज जा था, उड़ै नै आ ले था। कैंपर आळां धोरै बैठे रह्या करै, उरै भी कोन्या, बेरा कोन्या कड़ै गया सै, के टोह के आऊं इब उसनै। पूरे गाम तो टोह लिया, नू जाया करै भी कोन्या। अर किते जावै तो बता के जाया करै, दादी उसकै धोरै जाके आऊं हूँ। पर आज तो बेरा कोन्या कित गया सै। बेटा, सुमित देख्या था तमने? कोनी देख्या? देख ले, इनके गेली भी कोन्या। नू कड़े चले गया वो, कड़े जाके टोहूं छोरे ने। भाई, के करूं? पाया के किते छोरा? स्याणी, मैं तो सारे ढूंढी आया, स्टेडियम ताई ढूंढी आया, उड़े तो कदे भी ना जाया करे था खेलण। मैं परले पाने ताई जाके आई सूं, किते ना पाया। ये बालक खेले थे, इनते भी बूझी, नू बोले, आज तो आया ही कोन्या म्हारे धोरे। के करूं? और पकड़ा जा है, बेरा ना छोरा कित है। बेबे। कुछ ना माता जी, वो पोता था म्हारा, वो ना दिख रहा, बेरा ना कित चला गया। आपने देखा हो तो बताओ। ना भाई, मन्ने तो दूध ल्याण आड़े को गई। कहे कितना बड़ा सा है? नू तो सही। 10-12 साल का है नू तो। अच्छा। हाँ। बालकां के लिए बेरा कोनी कित लिकड़ गया, मैं तो सारे टोह आई। चलो ना, छोरा ते बूझांगे, किते बेरा पड़ेगा। बेरा नी कड़े गए। के बात हो गई? मिला है के छोरा? किते भी ना मिला है। उड़े बालकां आले स्कूल में देख आई थी, उड़े खेलता पाया होगा। सारी जगह देख आए, माँ बापू भी जा रहे हैं। तू एक जगह रह गई। इतनी टेंशन ना ले, वह अड़बाती है, तने बेरा नू नू खेलता होगा, किते खेत खात में चला गया होगा। फिर या भी तो अरे उनको जा संभाल के कोनी रखे है। हद करण लाग रहे हो। अरे वो सूबे का छोरा, उसका दोस्त है, उनके गए होगे। सारी जगह देख के आई मैं देवर, किते भी कोनी है वो। छात रह गई, मैं छात पर देख आऊं एक बार। बेरा ना भाई, नालबादी से। कौन देख के दिखी तुम? किते भी। अंश, अंश, क्या हो गया तेरे? अंश, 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 खड़ा हो बेटा। इसने डॉक्टर के लेके चलो ना देवर। ले चलो नी डॉक्टर के, स्याणा। ले चल छोरे ने। बस हो गया। नहीं, ऐसा क्या हो गया? ये तो अंश, अंश, एक बार उठ ले बेटा। मम्मी कान देख, मम्मी किसके सहारे लागे? स्याणा बोल ना, इसने उठेगा यो। अंश। भाभी, कोई फायदा कोनी। चलो उठाओ। देवर, नू तो मत बोले ने। स्याणा ठा दे ना छोरा ने। रजनी, रजनी, नू ना करे। रजनी, नू ना करे बेबे। जल्दी बोल दे, उठ जा कहाँ से? तू क्यों मन्ने छोड़ गई, क्यों चला गया यो? इतने दिन का था यो, मार दो रे। कित लेके जाओ मेरे हस्बैंड? मर जाएंगे मैं, मेरे अंश के बिना। रजनी। मैं कहूँ छोड़ दो मेरा। मैं कौन रजनी, देख, इसमें अपनी के गलती है? जो लिख रहा था, वही होया है। स्याणा, किसके माड़े करे थे जो मेरा अंश मेरे पे तै छीन लिया? के रह गया इस घर में? उसकी किलकारी भी मेरे कानां में गूंजण लाग रही है। देख रजनी, इसमें तू भी हाथ कोनी अड़ा सकै और मैं भी कोनी अड़ा सकता। जो भगवान ने चाह्या, वो भगवान ने कर दिया। तो मेरे गेल क्यों करे है यो? इसा के पाप हो गया था मेरे पे, जिसकी सजा मेरे बेटे ने भुगतनी पड़ी? रजनी, संभाल अपने आप ने। माँ बाबू का हाल भी देख के हो रहा है, रोशनी की किरण दिख्या करती माँ बाबू ने, पर तू संभाल अपना आप ने। स्याणा, कुकर संभालूं मैं खुद ने? मैंने इस घर में, इन हाथां में आज भी उसकी महक मारण लाग रही है। मेरे ते कद आके या बात कहूंगा कि मम्मी रोटी दे दे, मेरे भूख लाग रही है। कद थारी गेल्या पकड़म पकड़ाई खेलेगा, इब कोनी नाटूं मैं तमने खेलने ते, लेकिन मेरा अंश ने वापस लिया दो। संभाल रजनी, ना, ना, संभाल, संभाल। मन्ने रो, चुप हो। बता, बेरा ना इस ऊपर आले ने अपने ते के दुश्मनी है। एक तो चिराग था घर का, वो भी बुझा दिया। इसा के खोट कर राख्या हमने? अरे इसा आके कह्या करे था, दादा चाल मन्ने चीज दिवा ल्या। कंध्या पे बैठा हांडे जा था, याद कर कर रोए जाऊं हूँ। सारी हाण कदे दादा, दादी, चाचा, चाची नू ही राख्या करदा। पूरे घर में एक वो ही तो था जो सारां का मन ला रहा था। अरे रिया तै भी कदे नू महसूस ना होण दी कि उसके कदे बाळक ना होए, उसके धोरे भी खेलदा रह्या करदा। अर सोमी तो मर्या जिया करता उस पे। इसा होया के उसके? स्याणी, संभाल अपणा आप नै। मन्ने भी नुक्का नू हांडता दिखे वो इस आंगण में। मैं कित जाऊं, मैं किस कुएं में पड़ूं? ये राम ने भी म्हारा ए घर देखणा था, और किते इसने भी जगह ना मिली। अरे, एक तो सबर का घूंट पी रहे थे, के चलो बाळक होए कोन्या। जे इसने यो खोसणा ही था तो दिया ही क्यों? अरे ना था, उसका तो सबर था, होया या छीन लिया, उसका के करां, इब किस आगे रोवां? उस बहू का तो रो रो के बुरा हाल हो रहा है। क्यूकर संभालूं, क्यूकर दिलासा दूं उसने? रो रो के तो स्याणी सारां का ही बुरा हाल हो रहा है। चाचा है, वो बेचारा बाहर जोहड़ पे बैठ बैठ रोवे है, के करे वो? थोड़ी जल्दी ना आ जाते, मन्ने और मरवाओगे, ल्यो। अरे बस टाल का आणा पड़ा है सबकी ना। प्रॉपर होगा ना? प्रॉपर है, थोड़ी कम मात्रा में दिए, नहीं तो सारां की अर्थी उठ जाएगी। उठ जाओ, मैं लेकर चाहे काल मरते ही मर जाओ, मन्ने के लेना देना है। मैं ना फंसना चाहिए, और तो देखी जाएगी। पागल, तू क्यां तै फंसेगा? तन्ने कौन देखे है? और रही दूसरी बात, मैं तो चाहूँ सारे मर जाएं, सब क्या मेरा नाम हो जाएगा और ऐश करूँ। हाँ श्याणा। वो काम आया था भाभी तक। इनकी ना वो गांव पे आओ थी। अच्छा। तो वो इसकी माँ ने बुलाई थी मैं। क्यूकर? तो फिर मैं बोली, भाई, मैं तो जा क्यूकर सकूँ हूँ, मैं थारे ए कहूँ थी, मैं तेरे भाई ने ले जा, मखा मन्ने तो बेवाणी क्या होवे है। अच्छा, हाँ, तम चाल पड़ते एक बार। अच्छा, अच्छा। तू वो है ना, वो नाटक नुटक में काम करे करे है ना? हाँ, हाँ। बड़ी एक्टिंग करे वो, वाह। धन्यवाद। सारी बकवास सुन ली मैंने, धन्यवाद का बच्चा। मैं बनाऊंगा तेरा मुखबर। अरे गाम ना छोड़ जिए। अरे फिलहाल तू खेंच दे, तेरे घर नई बात है, हूँ कर दी। ओहो, तू भी एक्टिंग करे है, ठीक है, बहुत बड़ी एक्टिंग करे है। नहीं, या किसी एक्टिंग लगी तने? के बात हो रही है? माँ है। भाभी, भाभी। छोड़ दे ना। के हो गया? क्यां तै मारण लाग रहे हैं? क्यां तै मारण लाग रहा हूँ, या बता देगी। के बेरा बेबे, के हो रहा है? ओड़े ते ले आया है पीटता। इब्बी नाटक ना करे तू, मन्ने सारी बात सुन ली। के तू पर्ची में ले रही है, वो किस टाइम के देणी है, सारी बतावा था वो। मन्ने सारी सुन ली। किसकी पर्ची? कौन सी पर्ची? दिखा हाथ में के ले रही पीछे, दिखा। क्या? दिखा दे ना, के सै? लाग जाएगा, दांत पका देगी बाहर। माँ, कुछ कोना, भभूत है डेरे वाले बाबा की। नू कह हम बालक हो जाएगा। देखे बाबू ने सुन के, तू स्प्रे सुप्रे करेगा, तने बेरा पाओगा। हैं? जहर? वाह, इसी चीज की कमी रही थी घर में, है ना? इसी चीज की कमी रही थी ना घर में। के कमी रहेगी? तू तो जहर खुआ हमने। के कमी ना रही? क्या मेरे ऊपर इतना चिल्लाने लग रहा है? 9 साल हो गए ढूंढ में मन्ने आए, के ढंग के डॉक्टर पे दिखाई के, जो मेरी भी कोख भर जा। सारी हाण इसका पल्ला बनते रहा करते सारे, सारे, सारे कुणबा, हाय रजनी, हाय रजनी, हाय रजनी। और मैं, अरे, थारा तो वो काम था, एक ने काख में और एक ने लात में। मेरे पे कदे नू बूझी के तेरे ऊपर के बीतण लाग रही है? तुम सारे एक ओड़ ने थे और मैं एकली एक ओड़ ने। बस हो गया मेरे पे, मन्ने ना बेरा कित मैं क्या हो, मर गया मेरे हाथ। क्या? क्या कहण लाग रही है तू? छोड़ दो मन्ने। के कह तू? हंस तन्ने मारा है? मन्ने मारा कोन्या वो, मन्ने मारा कोन्या वो। अरे तन्ने कह रही भी, किस टाइम मेरे पे मर गया वो? वो ऊपर बैठे फोन देखा था और उस पे फोन पड़ गया था और मन्ने ना उसको बस थप्पड़ मारा था, मन्ने और कुछ ना करया। तेरा कोन्या वो। क्यां तै मारा तन्ने थप्पड़ उसका है? वो तो खेला था उड़ै। उन्ने मेरा फोन फोड़ दिया था। अरे तन्ने तो शर्म आनी चाहिए, तेरा बालक कोनी हो रहा। तन्ने तो इस चीज की सोचनी चाहिए कि वो किसे का बालक था, तेरे घर की वंश बेल थी वो। क्यों मार दिया तन्ने मेरा हंस, मेरे तै दूर कर दिया। कती दया धर्म कोनी। कर के लुगाई होई तू, जिसका किमे दया धर्म कोनी। के चाहिए तन्ने? जमीन, टूम चाहिए? माँ, धर इसके हाथ में सब कुछ। मन्ने कुछ नहीं चाहिए। बोल इसे, मेरा अंश वापिस आ जाएगा क्या? कह दे इसे, मेरा अंश वापिस दे देगी मन्ने माँ। माँ, मैं ऐसा कुछ भी ना करना चाहूँ थी। इसने बेरा मैं कितनी टेंशन में रहा करती। मन्ने बेरा कोना, मैं अरे तू टेंशन में रहा करती, मन्ने कित कोन दिखाई, सारे डॉक्टर मन्ने छाण के गेर दिए। तो जाना ना बेरा पाटे, मन्ने कद मेरे हाथ तो उसकी जान लिकड़ गई, प्यारा मन्ने भी लाग्या करता वो। इतने थप्पड़ मार दी थी, जे वो पड़ गया था तो कम से कम हमारा वो माथा फूक देती, के मेरा वो बच जाता। तो फोन तो प्यारा हो गया, गयो। अर मैं तन्ने धर्म की बेटी मान्या करूं था, अर तन्ने एक घर तो डाकण भी छोड़ दे है, अर तन्ने अपनी ए वंशबेल मिटा दी। देवर, कर फोन पुलिस में। कोनी चाहिए हमने या इस घर में। अर सही कहण लाग रही बेटा, यो बेरा कोन्या जेर भी किस खातर के, अपने खातर ही ल्याई होगी। बस, बस, बाबू फोन कर दे पुलिस में। मैं आड़े 1 मिनट भी देखना चाहता इसने। मैं के बेरा के कर बैठूंगा। खामखा बर्बाद हो जाएगी बिना काम की।